गौर कल देवता सब है। हम व्यास मुन्ना सिंह तूफान जगदम्बा स्टूडियो के माध्यम से बड़ी सुंदर एगो कथा रवा सबके हम सुनावे जा रहा बनी। जौना कथा के शीर्षक बा माता पार्वती के जन्म। माता पार्वती के जन्म कैसे भइल यह कथा में मिली। आज के कलाकार नाल पर बबुआ मोहन शर्मा, तबला पर रंभू ठाकुर जी, बेंजू वादक भाई नंदू जी। जय हिंद, जय भारत, जय हे माता सरस्वती, जय जवान, जय किसान, जय हो गुरु गौतम तूफान। एक बार प्रेम से बोल दी आदि शक्ति मैया की, देवों का देव महादेव की। चलिए भैया कथा वो जगह से बा। राधा दक्ष के जग में माता सती अपन शरीर त्याग देले बाड़ी, लेकिन शरीर त्यागे से पहले माता पार्वती भगवान भोलानाथ से प्रार्थना करतरी। गोस्वामी जी रामचरितमानस में चौपाई में बड़ी सुंदर चौपाई लिखतनी। सती सती मरत हरिशन बर मांगा, जन्म जन्म शिव पद अनुरागा। भगवान भोलानाथ से प्रार्थना कैली। माता सती कहली कि हे सरकार, अब तो हम अपन शरीर अग्नि में त्यागे जा रहल बानी। रे रौरा से हम प्रार्थना करतानी कि हमार जब भी जन्म होखे रौरा चरण से हमारा लगाव होखे। सती जो तजी दक्ष मुख देहा, जन्मी जाय हिमांचल गेहा। दूसर का जन्म माता सती के राजा हिमांचल के घरे होता। राजा हिमांचल के घरे माता पार्वती के जन्म जब भइल, राजा के बड़ी खुशी भइल। जब बबुनी के जन्म भइल, मंगल उत्साह मनावल गईल। भाट पवरिया दुआरा पर अइले, मंगल गीत गवावल गई। आज राजा घरे अरे बबुनी जनमली, घरे घरे मंगल गावा सहे। आज राजा घरे बबुनी जनमली, घरे घरे मंगल गावा सहे। आर कतना सुंदर बाड़ी राजा के बबुनिया, खुशी बाटे गौआ जवार है। औलाद ना देले आ ओकरा घरे एगो कहे लड़का चाहे लड़की के जन्म हो जाला, गांव भर को लोग के खुशी होला कि चलो भगवान पूछो तो दहले। वैसे ही राजा हिमांचल के घरे माता पार्वती रूप में जन्म लेले बाड़ी। राजा के तो खुशी बढ़ले बा, पूरा गांव जवार के लोग के भी खुशी बा। अरे काता ना सुंदर बाड़ी राजा के बबुनिया, खुशी बाट गौआ जवार।
राजा के बबुनिया खुशी बाट गौआ के लोग। इहे राजा हिमांचल के दरवाजा पर खुशी के ठिकाना नहीं है। सभे सोहर मंगल गावता, मंगल गीत गा रहल बा। आज राजा के दुआरा पर बाजे लागल बाजा। ए बबुआ मोहन, राजा के दुआरा पर बाजे लागल बाजा। भैया चमरा बजावे लोगल डाका भैया। राजा के दुआरा पर बाजे लागल बाजा। हो राजा के दुआरा पर बाजे लागल बाजा। भैया चमरा बजावो तारे डागा भैया। अरे भैया चमरा बजावो तारे बाजा। अरे झूम झूम के शोर करो, नाचत गावत भोर करो। अरे झूम झूम के शोर करो, नाचत गावत भोर करो। हीरा मोती लुटावो तारे राजा। हीरा मोती लुटावो तारे राजा। अरे भैया चमरा बजावे लोगले बाजा भैया। अरे भैया चमरा बजावे लोगले बाजा। सब एकदम उत्सव मना रहल बा, मंगल गीत गा रहल बा। कहीं भाट पंवरिया लोग आवता, कहीं खोजौआ लोग आके थपड़ी बजा बजा नेक चार मांगता। हो राजा घर अरे बबुनी जनमली। मोहलिया उठे सोहर है। ए ललना अरे खुशी बाड़े नगर के लोग आनंद बड़ी अरे आवे लाहे। बड़ी जोरा मंगला गीता गावेले। चारों तरफ मंगल गीत हो रहल बा। राजा लुटावे अनधन सोनावा तो रानी का हनवा तो रानी जी का हनवानु है ललना। ए ललना लूटतार नग रके लोग लुटाता निका लगे लहे। ए ललना लूटतार नग रके लोग लुटाता निका
लागे लाहे। बाजता आनंद के बाजा तो खुशी बड़े राजा तो खुशी बड़े राजा है ललना। ये ललना पटाता मिठाई खूबे ताजा तो महल में यो जो भइले है। पटाता मिठाई खूब ताजा तो महल में चोर भइले। ये नारद जी माता पार्वती के रूप दर्शन करे खातिर पहुंचल बाड़े। बीड़ा बजावत नारद बाबा राजा दुआरा पर आ गईले। खुशी में हो के राजा हिमांचल चरण में माथा धो दिहले। राजा कहले ये बाबा, राजा कहले ये बाबा मन के भरम हटा दी। हमना बबुनी के हाथ देख तनी भाग रेखा बतला दी। राजा कहले कि हे सरकार, बड़ी भाग से रउरा हमारा दरवाजा पर पहुंचल बनी। हमारा घर बड़ी सुंदर एगो बेटी के जन्म भइल बा। आ तनी वो बबुनी के रउरा हाथ देख के और बबुनी के भाग रेखा बतला दी। नारद गईले शीश महल में, रानी शीश झुकवली हा। अब बेटी के तनी हाथ देख के यह अरज सुनवली हा। रानियों कहल कि सरकार, बड़ी भाग से हमारा दरवाजा पर आइल बनी। तनी बबनी के हाथ के रेखा देख के तनी वो बबनी के भाग रेखा बतला दी। हाथ देख के नारद कहले तहारा घर याद शक्ति जन्म लिहली। आ धन दौलत सुख समृद्धि तहारा घर में भर देहली। नारद बाबा कहनी कि राजन, तू बड़ी भाग्यशाली बाड़ो। तहारा घरे आद शक्ति माता बेटी के रूप में अवतार ले बड़ी। कौन जन्म के तू ऐसा पूर्ण के भागी बाड़ो जौना के चलते तहारा घरे आद शक्ति के जन्म भइल बा बेटी रूप में। यह धीरे धीरे माता पार्वती सयान होखे लागल बड़ी। तो धीरे धीरे बबुनी सयान होखे लगली हा। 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 राजा के घोरे जवान होके लगली हा। राजा के घोरे जवान होके लगली हा। अरे धीरे धीरे बबुनी सयान होके लगली हा। ये धीरे धीरे माता पार्वती 5 साल के हो गई। फिर नारद बाबा एक दिन बीना बजावत राजा के घरे पहुंचल बड़े। माता पार्वती के जब देखले जे 5 वर्ष के बेटी हो गई बड़ी। राजा हिमांचल से कहले कि राजन, धन्य भाग बा, तहारा घरे आज शक्ति के जन्म भइल बा। नारद बाबा माता पार्वती के अपना लगे बोलवले, कहले जिस तनी हमरो के दर्शन दिहल जा। माता पार्वती बाल अवस्था में बाड़ी, मुनि बाबा के लगे पहुंचल बाड़ी। बाबा अपना हाथवा में उनकर हाथवा धो के लगले उनकर रेखा देख के कहले कि राजन, सब कुछ तो ठीक बा, लेकिन इनकर शादी राजघराना में नहीं लिखल। तू राजा हुआ
लेकिन इनकर शादी राजघराना में नहीं लिखल। जहिया इनकर शादी हुई, इनकर पति और भंगी मिली, बिना घर द्वार के मिली। राजा हिमांचल चुपचाप नारद बाबा के बात के सुनत रहे। ये बाबा ई कहत का बानी। नारद बाबा कहले कि हम सच बात कहत तनी राजन, इनकरा महल के सुख नहीं लिखल। माता पार्वती धीरे धीरे 16 साल के हो गईली। जैसे उनकर उम्र बढ़त गई, जहे रहस तहे ओम नमः शिवाय के जाप करस, जहे रहस तहे ओम नमः शिवाय के जाप करस। एक दिन माता पार्वती बिना केहू से कहले सुनले घर से निकल के जंगल में चल गईली। घनघोर जंगल में जाके करत का बड़ी ध्यान दी। माता पार्वती एगो माटी के शिवलिंग बना के और पर फूल बेलपत्र चढ़ा के ओम नमः शिवाय के जाप करे लगली। तब माटी के शिवलिंग बनवली, अरे सुंदर जगहिया खोदी के मन में अपना सोधी के ना। तब माटी के शिवलिंग बनवली, अरे सुंदर जगहिया खोदी के मन में अपना सोधी के ना। माटी के शिवलिंग बनवली, सुंदर जगहिया खोदी के मन में अपना अरे सोधी के ना। जय हो जय हो। माता पार्वती कैली का फूल बेल पतर चढ़वली, शिव के मन में ध्यान लगवली। फूल बेल पतर चढ़वली, मन में शिव के ध्यान लगवली। तो मन में ध्यान धरे लगली अवघड़ दानी के, मन में अपना ठानी के ना। बाबा तो मन में ध्यान लगवली भोला अवघड़ दानी के, मन में अपना ठानी के ना। यह माता पार्वती भोला बाबा के तपस्या में लाग गई बड़ी। तपस्या करत 1000 बरिस बीत गई बा। अब वही समय में एगो तारक नाम के असुर बड़ी देवता लोग पर तबाह कर देहलस। देवता लोग डर के मारे पहाड़ के गुफा में लुकाइल फिरे। सब देवता लोग ब्रह्मा जी के दरबार में पहुंचल, जाके कहल कि हे ब्रह्मदेव, अब तारक असुर के अत्याचार हमनी से बर्दाश्त नहीं के हो, एकर कोनो उपाय बताई। ब्रह्मा जी कहनी जी हे देवता लोग, एकर एक उपाय बा। तारा लोग शंकर भगवान के बियाह करावो, आ शंकर भगवान के बियाह होई, आ शंकर भगवान के जड़ से लड़का जन पैदा ली, वही लड़का के हाथ से राक्षस के वध लिखल बा। सब देवता लोग भोला बाबा के दरबार में पहुंचल बा। जाके भोला बाबा के विवाह करे खातिर राजी लोग करता। कैसे कहता हो बियाह बाबा हो, अरे बियाह हो ये बाबा, करिया पन रौरा आए तो करिया पन रौरा, अरे बियाह बा करिया पन रौरा, अरे बियाह बाबा करिया पन रौरा। बियाह बाबा हो, बियाह बाबा हो, बियाह बाबा, अरे बियाह बाबा करिया पन रौरा, अरे बियाह बाबा करिया पन रौरा।
तो कहनी जे बियाह, अरे एक तो बौराह आ दूसरे में दुआह, आ कौन लड़की हमरा से करी बियाह। सब देवता लोग कहल कि सरकार खाली रौरा बियाह करे के सकारी, रौरा राजी होखी बियाह तो हमनी के करावे के बा। रौरे से बियाह करे खातिर एगो लड़की 1000 बरिस से तपस्या पर बैठल बियाह, रौरा खाली राजी होखी। भोला बाबा कहनी कि ठीक बा, तो वो लड़की के परीक्षा लिया कि वो लड़की हमरा से बियाह करे खातिर तपस्या करतिया, आ कि हमरा से कोनो वरदान पावे खातिर तपस्या करतिया। तो सप्तऋषि लोग तैयार भइल कि ठीक बा सरकार, हमनी को लड़की के परीक्षा लेब सब। यह सप्तऋषि लोग पहुंचल बा जहां माता पार्वती तपस्या करतरी। माता पार्वती के तपस्या से भंग करावल लो, आ कहलो कि हे पार्वती, तू राजा के लड़की होकर जंगल में आके तपस्या करतरू, ये तपस्या के कारण बताओ। माता पार्वती कहली कि हे देवता लोग, हम भोला बाबा के पति रूप में पावे खातिर तपस्या करतनी। सब देवता लोग कहल, सप्तऋषि लोग कहल का ऐसा पगलाई आदमी होला, तू राजा के लड़की हो, एगो बौरा खौरा से बियाह करे खातिर तू तपस्या करतरू। कैसे कहता लोग, अरे भोला से दिल काहे लागल बा, यह बात बता दो ये गौरा, यह बात बता दो ये गौरा। तो भोला से दिल काहे लागल बा, यह बात बता दो ये गौरा। अरे भोला से दिल काहे लागल बा, यह बात बता दो ये गौरा। सब देवता लोग कहता कि हे पार्वती, तहारा पगलैला कहत बा, तू राजा के लड़की हो, तहार बाप राजा हुए, जैसन बर चाहबू तारा के खोज दी है, आ तू एगो बौरा खौरा से बियाह कर खातिर हई तपस्या करतारू। पर्वत पर उनकर डेरा बा, पर्वत पर उनकर डेरा बा, कमनो ना उनकर बसेरा बा, कमनो ना उनकर बसेरा बा। देवता लोग कहल कि पर्वत पर रहले, उनका घर दुआर से मतलब नहीं है, श्मशान में अपन धुई रमावत रहले, अब पागल खानी जो है मन करेला तो है घूमत रहले। उ तो गाँव नगर से भागल बा, उ तो गाँव नगर से भागल बा, यह बात बता दो ये गौरा। अरे भोला से दिल काहे लागल बा, यह बात बता दो ये गौरा। बाबा क्या बात है, अरे भोला से दिल काहे लागल बा, यह बात बता दो ये गौरा। सब ऋषि लोग कहल कि तू अनेरे पगलाइल बड़ी। माता पार्वती कहली कि चाहे रौरा लोग जितना हमरा भोला बाबा के हिनाई बतिया दी, शिकायत बतिया दी, लेकिन हमार अटल विश्वास भोला बाबा पर बा, हम जब शादी करब तब भोले बाबा से करब। कहानी हमारे यही समाप्त होता। एकरा अगला बार फिर रौरा सबके शिव विवाह विधिवत सुनावल जाई। लास्ट में कहे के बा, अरे सीताराम बोलो साथी सीताराम, तो प्रेमा से बोलो ना। अरे सीताराम ये साथी सीताराम, तो प्रेमा से बोलो ना। अरे सीताराम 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 तो प्रेमा से बोलो ना।